राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे आज एक कथा सुणावांगे एकादशी की, आज सै पुत्रदा एकादशी। अर बेबे सुणियो अर लाइक करियो अर शेयर करियो। बेबे एक बै दो पति पत्नी थे। अर जीजी उनकै एक बेटी थी। हाँ, हाँ। अर तो जीजी वा भोत ग्यारस के व्रत करया करती उसकी माँ। अक उसकै पुत्र नहीं हुआ। हाँ। तो उसने भोत व्रत करे ग्यारस के। अर तो जीजी न्यू एक बै तीनू जणे अर बाजार में जावे थे। अर तो उसकै फेर मतलब आस हो रही थी। उकै न्यू थी अक मन्नै तो इतनी ग्यारस के व्रत करे हैं, अर इबकै तो पुत्रदा एकादशी सै, माँ कै न्यू रहा करै, 9 महीने जणू मेरा छोरा ही होगा। अर तो जी के होया अक उनका एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट हो गया तो वह तो दोनों पति पत्नी चले गए। अर वा बेटी बच गई। वा बेटी 8-10 साल की थी। अर जुकर अपणे माँ बाप उसनै देखे ना तो उसकै इसा झटका लाग गया, अक वा गूंगी होगी। उकी आवाज चली गई। आवाज चली गई। अर तबे बे ताऊ ताई ए धोरै रहवै और कोई रहा ए कोन्या, माँ बाप ना रहे तो। इबे उसनै वा, इब माँ के गुण बेटी में आया करै। अर तो वा भी खूब ग्यारस माता नै न्यू माननै, 10-12 साल की होगी, अर बे वा भी व्रत करण लाग गई। अर तो ताई नै कती ना सुहावै। हाँ। वा तो बेबे तुलसा सींचै अर ग्यारस के व्रत करै अर कुछ अन्न का तो उस दिन कती लेवै ही ना कुछ भी। ये समकिया सुमकिया खा ले, उसने यो भी नहीं खाया। अर तो जीजी आई निर्जल रहे थी बात फिर। हाँ, एक गरम पाणी में। पाणी, पाणी, हाँ। हाँ। अर तो न्यूए बेबे, उसकी जो ताऊ की छोरी थी, इब उसनै सारी हाण न्यू कहती, हे गूंगी, तनै के देवेगी ग्यारस माता? तू बोल तो ले, ए गूंगी। हर ग्यारस नै जीजी वा तो न्यूए करती। हाँ, मौन व्रत करे थी। हाँ, मौन व्रत नहीं करे थी, वा गूंगी होगी। माँ बाप चला गया था उसका। हाँ, पर वा उसका मजाक उड़ाती। हाँ। गूंगा नै तो गूंगा ना कहा करै। हाँ, कहा ना। आंधा नै आंधा नहीं कहा करै। ना कहा करै। लंगड़ा नै लंगड़ा। अर तो जीजी बेचारी नै भतेरा दुख आंता, फेर कर भी के सकै थी। इब न्यू सोचती, वा ताई भी न्यू कहती, हाँ, तेरी माँ नै भी बहुत व्रत करे थे, चली गई न्यूए। अर इब तू भी ग्यारस के व्रत करै सै। बे उन्नै घणा दुख आंता, पर उसनै अपणी श्रद्धा छोड़ी नहीं। वा उकै न्यू रहती, अक मैं तो व्रत करूंगी। तो एक दिन के हुआ, वा न्यू बोली के निर्जला व्रत आ गया। बोल्या, तू कुछ खा पी ले, न्यू के तू मरेगी? अर बे न्यू बोली के वा सारया म्ह नाटै, अक ना, ना खाऊं। अर तो न्यू बोली के ना खावै ना, वा छोरी धंगताणा कर री। अक ईका व्रत तड़वाणा अर या तो ब्याहण जोगी हो री सै। अर तो बोली अक ना, ना खाऊं। जीजी, के होया, वा अपणे पापा नै कहण लाग गी, अक पापा, या म्हारी एक बात भी ना मानती, अर इब तो 18 साल की होगी, अर इसका ब्याह कर दो। अर तो जीजी, कोई देखण आवै, इब कोई तो बेबे न्यू सोच के छोड़ ज्या अक गूंगी सै। अर बेबे कोई किसे को पसंद ना आवै, पर सुथरी बहुत थी वा। अर तै के होया, वा न्यू बोली एक बै अक घर तै काढ दी। हाँ। न्यू बोली, म्हारी जब तू ना तो तनै कोई ब्याहवै, अर तू घर तै चली जा। अर तो उसका ताऊ बोल्या, बोल्या ना, घर तै नी काढना हमनै, गाम के कहवैगा, अर मैं इस ताहीं लड़का देख के आ रहा सूं, अर काल इसनै देखण आऊंगी। अर तो जीजी बोल्या, ठीक सै। अगले दिन एक आया देखण, अर तो वा उकी ताई बोली, बोल्या, चौधरी साहब, वो नहीं आया, लड़का नहीं आया आपका देखण? बोल्या अक कुण लड़का? बोल्या, और इब बाळक सैं आपस में देख ले, इब या भी गूंगी है, देखां पसंद करै कि ना करै, लेणा चाहिए था। न्यू बोल्या अक लड़का कुण है, मैं ही सूं। बेबे, वो 50 साल तै ऊपर का बुढ़ा। अर तब आ छोरी ये सारया म्ह न्यू करै, ना, ना, ना। अर तब वो था अच्छा ठाडा जमींदार। वो न्यू बोल्या, अक अरे या के कहवै है? बोल्या न्यू कहवै है, राजी हो रही है, कहो हो मेरा भी ब्याह होवेगा, मेरा भी ब्याह होवेगा। अर तो बेबे बोल्या, अक तू न्यू करे, न्यू बता दे मन्नै, जब तू मेरे तै ब्याह करकै राजी हो तो हाथ ऊपर नै ठा ले, अर ना तो नीचे नै राखे। अर तो उसनै तो जीजी कोन्या ठाया। वो जाण गया, वो बोल्या, भाई, या मेरे तै ब्याह करकै राजी कोन्या। अर तो उसनै ब्याह ना करया, अर तो बेबे वा तो घर तै काढ दी। न्यू बोली के चल, तू तो इतना जमींदारा था, अर गेल्या ही म्हारे भी ठाठ हो जाए, अर तू म्हारे घर तै लिकड़ जा तै, ना तन्नै कोई ब्याह होवे। अर तो जीजी, ये बेचारी चाल पड़ी, भूखी मरे। अर बेबे ग्यास का दिन था, आगे नै जाकर अर एक मंदिर में जाकर अर बैठ गई। अक भाई, मैं भी यो सत्संग सुण ल्यूं और के करूं। इब्बे सब उठ उठ के चले गए। इब वा तो बैठी रही। एक अगला दिन एक आदमी आकर जड़ में बैठ गया। बोल्या, बेटी, तू आड़ै क्यूं बैठी है? अर तो वा न्यू करै, मतलब, पहलड़े दिन निर्जला कर रही, अगले दिन भूख तो लग गएगी अगली नै। बोल्या, अक तू भूखी सै? अर तब ऊकै रोवणी आगी। तो उसनै रोटी अपणी ले रहा था वो। न्यू बोल्या, बेटी, कोई बात ना, मैं तो घरां जाके खा लूंगा। अर ये रोटी तू खा ले। अर तब बेबे वा रोटी खावै। अर तब बोल्या के तू मन्नै न्यू बता दे, मेरे बेटी कोन्या, तू मेरी बेटी बण जाएगी? अर तो वा राजी होगी। अक, ओहो, ग्यास माता नै तेरे ताईं तो यो सुथरा दे दिया, बाप भी भेज दिया। अर तब बेबे वा उसकी गैल चली गई। चली गई। अर तो उसका आणा जाणा, एक बार वो राजा के दरबार में बुलाया। तब वो अपणी बेटी नै लेके गया। वो न्यू बुलाया, अक या किसकी लड़की अर फलाणा फलाणा आदमी ल्या रहा है, या कौण है? तो इस तै पूछा ताछी ताईं। अर तो वो लेके गया, अर तो राजा के लड़के कै वा पसंद आगी। इतनी सुथरी छोरी, अक वा पसंद आगी। तो बोल्या, अक भाई, राजा का लड़का तो न्यू बोल्या, अक पापा, मैं तो इस तै शादी करूंगा। अरे बोल्या, या गूंगी सै। बोल्या, अक चाहे कुछ भी हो, मैं तो इस तै शादी करूंगा। तो राजा बोल्या, फिर म्हारा राजा बणे का फायदा है के, जब मेरे बेटे की इतनी भी इच्छा पूरी ना होवेगी तो। जीजी, उनका दिन धर दिया अर शादी करण लाग गए। वा तो उस खुशी में उस दिन बोल पड़ी, उसकी आवाज वापिस आ गई। अर बेबे, राजा की साथ तो उसका ब्याह होया। अर जीजी, उसका तो साल भीतर बेटा होया। अर एकादशी माता नै उसकी तो इसी सुणी, अक वा तो राणी बणी। अर बेबे, वा छोरी तो फेर वा चाचा ताऊआं कै तो क्यां नै उल्टी जावै थी। अर उसके तो इसे ठाठ करे, तो एक बेबे दुखी दुख तो आदमी में आ जाया करे, पर ग्यास माता नै राख्या नहीं। इसे ठाठ करे उस छोरी के तो अक वा तो राणी बनकर। बोल ग्यास माता की जय। इसी ग्यारस माता भाई, छोरी ना इसी सब ना।